हो जी। हो कोमल थी साहब एक ਹਿੰਦੀ ਕਰਦਾ ਹਿੰਦੀ ਐ ਸਪੈਸ਼ਲ ਦੇ ਵੀ ਜਾਣਾ ਹਿੰਦੀ ਹਿੰਦੀ ਚੱਲਿਓ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਇਹ ਪੰਜਾਬੀ ਬੰਦਾ ਪੰਜਾਬੀ ਨਾਲ ਬੋਲੇ ਲੱਗਦਾ ਝੂਠ ਬੋਲਦਾ ਇਸ ਕਰਕੇ ਮੈਂ ਪੰਜਾਬੀ ਵੀ ਬੋਲੂ ਹਿੰਦੀ ਮਿਕਸ ਕਰ ਮੈਂ ਨਾ ਕੋਈ ਰੋਲਾ ਹੀ ਕੋਈ ਰੋਲਾ ਹੀ ਨਹੀਂ ਕਿਸਾਨ ਵੀਰ ਉਪਰ ਰੱਖ ਲਓ ਨਾ ਯਾਰ ਕੈਮਰਾ ਤੁਸੀਂ ਮਰੇ ਇਹਸ طرح ਜੀ ਕਿ ਕਿਸਾਨ ਵੀਰ ਉਪਰ ਰੱਖ ਲਓ ਯਾਰ ਮੇਰੇ ਸਿੱਧੇ ਕੋਲ ਜੀ ਹਾਂ ਅਰੇ ਯਾਰ 4000 ਸਾਲ ਦੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਪਛਾਣ ਸਾਡੀ આન ਬਾਨ ਸ਼ਾਨ ਬਾਬੇ ਨਾਨਕ ਦਾ ਕੀਤਾ ਅੱਜ ਫੇਰ ਆਪਣੇ ਉਤਪੀੜਨ ਨੂੰ ਸੜਕਾਂ ਤੇ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਕਿ 50% ਆਬਾਦੀ ਤੋਤੇ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੇ ਮਤ ਨਾਲ ਸਰਕਾਰਾਂ ਬਣਦੀਆਂ ਤੇ ਅੱਜ ਇਹੀ ਸੜਕਾਂ ਤੇ ਦਰਬਦਰ ਭਟਕ ਰਹੇ ਮੇਰਾ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸ ਦਾ ਮਕਸਦ ਕੁਝ ਹੋਰ ਹੈ ਉਹ ਮਕਸਦ ਬੜਾ ਸਾਫ ਹੈ ਕਿ ਭਾਈ ਸੈਂਟਰ ਨੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਧੱਕਾ ਕਰਦਾ ਹਾਲਾਂਕਿ ਸੈਂਟਰ ਅੱਜ ਵੀ ਐਮਐਸਪੀ ਚੁੱਕਰੀ ਹੈ ਅੱਜ ਵੀ ਐਫਸੀਆਈ 5 ਲੱਖ ਕਰੋੜ ਦੇ ਕਰਜ਼ੇ 'ਚ ਹੈ ਫੇਰ ਵੀ ਫਸਲਦਾਰ ਕੀ ਕਿਸਾਂ ਚੁੱਕਿਆ ਗਿਆ ਠੀਕ ਮੁੱਦਾ ਕੀ ਹੈ ਕਿ ਜੇ ਸੈਂਟਰ ਨੇ ਸਾਡੀਆਂ ਡੈਮਾਂ ਤੇ ਕੰਟਰੋਲ ਲੈ ਲਿਆ ਸਾਡੇ ਫੈਡਰਲ ਸਟਰਕਚਰ ਦੇ ਨਾਲ ਧੱਕਾ ਕੀਤਾ ਸਾਡੇ ਐਗਰੀਕਲਚਰ ਦੇ ਉੱਤੇ ਕਮਰਸ਼ੀਅਲ ਕਾਨੂੰਨ ਬਣਾਤੇ ਥੋਪਤੇ ਆਪਦਾ ਹੀ ਇੱਕ ਨੈਰੇਟਿਵ ਆਪਣਾ ਹੀ ਇੱਕ ਨੈਰੇਟਿਵ ਸੈਂਟਰ ਨੇ ਚਲਾਇਆ ਕਿ ਜੀ ਇਸ ਕੋ ਮਾਰਕੀਟ ਕੋ ਓਪਨ ਕਰਨਾ ਚਾਹੀਏ ਚੰਦ ਲੋਗੋ ਕੇ ਹੱਥ ਮੇ ਕਿਸਾਨੀ ਕੋ ਦੇ ਦੋ ਔਰ ਜੈਸੇ ਅਲਗ-ਅਲਗ ਸੂਬੋ ਮੇ ਕਿਸਾਨੀ ਮਜ਼ਦੂਰੀ ਕਰਨੇ ਤੇ ਤੁਲ ਗਈ ਹੈ ਅੱਜ और उन्हें कोई फिक्स प्राइस नहीं मिलती वैसे ही पंजाब और हरियाणा में होता है। मैं यह बताना चाहता हूं कि जब भी देश में अनाज की क्रांति उभरी वो पंजाब से ही और हरियाणा से ही उभरी ग्रीन रेवोल्यूशन व्हाइट रेवोल्यूशन तब ये पंजाब के लोग ही थे हरियाणा के लोग ही थे जिन्होंने सस्ता अनाज पीडीएस तीन और पांच रुपए अनाज आम लोगों को प्रोवाइड किया मैं यो ये नहीं कहूंगा कि फलानी सरकार ने ये नहीं किया वो नहीं किया करना क्या चाहिए मैं उस पर जोर देना चाहता हूं वॉट नीड्स टू बी डन ये कोई नहीं बोलता समझे सबसे पहली चीज है सर कि किसान की कम होती हुई प्रोडक्टिविटी किसान की बढ़ती हुई लागत और किसान की बहुत ज्यादा कम होती हुई इनकम कस्मे वादे प्यार वफ़ा सब बातें हैं बातों का क्या किसान की एमएसपी को डबल कर दिया जाएगा किसान की इनकम को डबल कर दिया जाएगा क्या इससे बड़ा इल्यूजन झूठ दुनिया में कोई है इसको मैं प्रमाणित करना चाहता हूं फैक्ट से फिगर से पहली बात तो आप यह देखिए कि एडिबल ऑयल की कीमत कितनी बढ़ गई पिछले दस साल में जब से सरकार आई है मैं तब से बात करना चाहता हूं एडिबल ऑयल साहब जो सतहत्तर का था वो 210 का हो गया मतलब 120 परसेंट एक परसेंट ठीक है साहब ये पांच साल में कहा था ना डबल ठीक है आज वो दो सौ दस का है सरसों का तेल डबल से ऊपर गैस का सिलेंडर जिनकी बड़ी दुहाई दी जाती थी जिनके ऊपर धरने लगते थे आज वो मंत्री हैं जो धरने लगाते थे ठीक वो कितना बढ़ गया साहब तीन सौ से नौ सौ कहते हैं लेकिन है 1100 मिलता 1100 सौ कहा है गरीब को आप और छोड़िए किसके साथ कनेक्ट करके आप यह कहेंगे कि जी प्राइसेस की राइज डायरेक्टली प्रोपोर्शनल है वह है पेट्रोल डीजल जो सरदार मनमोहन सिंह के टाइम पे सब्सिडाइज था समझे उसकी कीमत कोई बढ़ा नहीं सकता था वो डीजल की कीमत 2013 में अठत्तीस रुपए थी और छह साल में नब्बे हो गई अस्सी तो हो ही गई सेवेंटी नाइन पॉइंट एट ठीक है सर इसका मतलब वो कितनी बढ़ गई डबल से ऊपर डबल से ऊपर ये सब चीजें आप ध्यान में रखिए मद्देनजर रखिए बाकी सब चीजों की इन्फ्लेशन अब मैं आता हूं किसान और मजदूर पे सर किसान की आमदन पहले पांच साल में चौदह सौ से अठारह सौ तो कैसे अट्ठाईस सौ होती भाई ਬਤਾਓ ਨਾ ਯਾਰ ਮਤਲਬ ਤੁਸੀਂ ਆਪੇ ਦੇਖੋ ਤੁਸੀਂ ਪੰਜਾਂ ਸਾਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਐਡੀਬਲ ਆਇਲ ਡਬਲ ਡੀਜ਼ਲ ਡਬਲ ਜਿਸ ਨਾਲ ਕਾਸਟ ਆਫ ਪ੍ਰੋਡਕਸ਼ਨ ਵਧਦੀ ਹੈ ਹਾਂਜੀ ਹਰ ਚੀਜ਼ ਦੀ ਪ੍ਰਾਈਸ ਥਾੜ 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 ਸਤਵੇਂ ਅਸਮਾਨ ਤੇ ਤੇ ਭਾਈ ਕਿਸਾਨ ਦੀ ਐਮਐਸਪੀ ਕਿ ਨਹੀਂ ਵਧਾਈ चाली रुपये एक साल दी जब इलेक्शन ईयर आंदा फिर सौ फिर चालीस रुपये बढ़ा के चालीस बढ़ा के आपने फर्टिलाइजर पे एक तरफ फर्टिलाइजर दूसरी तरफ पेस्टिसाइड इसके ऊपर आपने तीस तीस परसेंट रेट बढ़ा दी और वो भी जाली मिलने लगी किसान रोता रहा कि भाई ये जाली है इसका मतलब आपने चार सौ देके ना चालीस रुपये देके चार सौ ले लिए इज द ट्रू जो मैं कह रहा हूं वो सही है सर अगर आपने 400 बढ़ाई और आज 2200 है दस साल बाद पांच साल में तो मैं हैरान करने वाला आपको एक आंकड़ा देता हूं इस देश में सबसे ज्यादा लेबर है साहब और अगर आप लेबर की बात करें तो लेबर की वेजेस आप अंदाजा लगाइए कितनी बड़ी होगी <laughs> मतलब दस साल में कितनी फिफ्टी रुपीज मतलब आप ये देखिए कि अनस्किल्ड स्किल्ड सुपर स्किल्ड ढाई सौ से साढ़े चार सौ गई है साहब दस साल में फिफ्टी कहां नॉट इवन वन परसेंट एक परसेंट आपने तेल बढ़ाया 110 परसेंट आपने डीजल बनाया बढ़ाया 110 सौ परसेंट आपने गैस का सिलेंडर यही दाल रोटी है ना सर दाल रोटी यही है ना गरीब की आपने दाल की कीमत बढ़ाई ढाई गुना दस साल में क्योंकि ढाई गुना मतलब जो सत्तर की मिलती थी वो दो सौ दस की और आपने मजदूर की लेबर बढ़ाई नॉट इवन वन परसेंट मैं आपको ये इससे बढ़िया दुनिया की स्टडी आपको कहीं पे नहीं मिलेगी और यह हर जगह छपी है सर यह हर जगह छपी है स्टडी वो स्टडी मैं आपको देता हूं और मैं आपको बताता हूं कि पॉइंट कितना कितना ये जीन, जीन रीज जीनरीज राइट्स वेजिस आर द वरी नॉट जस्ट एम्प्लॉयमेंट वेज इस एग्रीकल्चर लेबर पॉइंट 9% 0.9%. जीरो पॉइंट कंस्ट्रक्शन वर्कर आप कहते हो सब्सिडी देते हो रजिस्ट्रेशन नहीं की किसी ने कंस्ट्रक्शन वर्कर की है साहब फिर आप आ जाओ एग्रीकल्चर लेबर जो सबसे बड़ा मुद्दा है एग्रीकल्चर लेबर और हजूर यह मत कहिएगा नवजोत सिद्धू ये बातें आज कर रहा है मैं आपको ढाई तीन साल पहले की हमारी सरकार को इल्तजाएं पॉलिसीज आपको सुनाऊं आज ये बहुत बड़े मुद्दे हैं साहब असली मुद्दे ये हैं एग्रीकल्चर लेबर जस्ट ग्रोन पॉइंट जीरो पॉइंट थ्री परसेंट तो मुझे बताइए साहब कि जो डॉन रीस कह रहा है जब इन्फ्लेशन बढ़ती है सुनने वाली बात है साहब जरा थोड़ा सा चुप्पी मेरी इल्तजा है सुनने वाली बात है साहब जब ये इन्फ्लेशन बढ़ती है प्राइस राइज बढ़ती है इसका असर किसी अमीर पे नहीं पड़ता जिनको बड़े बड़े फायदे दिए गए और मैं प्रमाणित करूंगा आपको प्रमाणित करके दिखाऊंगा ठीक है इसका असर उसने पेट्रोल टैंक फुल करना उसको ये भी नहीं पता कि पेट्रोल कितना बढ़ गया डीजल कितना बढ़ गया भाई बंद करें सॉरी <coughs> कितना बढ़ गया उसको यह भी नहीं पता ओके okay? लेकिन एक गरीब जो दस साल से ढाई सौ से तीन सौ रुपए दिहाड़ी ले रहा है उसकी दिहाड़ी की वैल्यू क्या रह जाती है साहब जो वो तीन सौ में दस साल पहले खरीदता होगा तो जब गैस का सिलेंडर ग्यारह सौ का है दाल डबल से ज्यादा हो गई और उसकी दिहाड़ी आपने पॉइंट वन परसेंट भी नहीं बढ़ाई मर गया वो वो खत्म हो गया हाँ जी सर अब आपने ये तो लेबर के साथ किया ये तो हमारे किसान के साथ किया और ये 60 से 70 परसेंट आबादी है भाई मैं आपको प्रूव कर दूंगा ये समझे तो फिर किसका भला किया साहब समझे किसका भला किया आपने एग्रीकल्चर में 50 परसेंट लोगों की इंप्लॉयमेंट है साहब डायरेक्टली इनडायरेक्टली 50 परसेंट पीपल आर एम्प्लॉयड इन एग्रीकल्चर और जीडीपी सिर्फ 13 परसेंट है जीडीपी का हिस्सा अगर इस देश ने तरक्की करनी है तो एग्रीकल्चर सेक्टर से ही वो तरक्की होगी सर्विस सेक्टर और मैन्युफैक्चरिंग सेक्टर से नहीं आप गलत जगह पे छूटे दे रहे हो फायदे उठाने के लिए अगला सवाल है साहब कि अगर आप मार्केट नहीं दे सकते किसान को, अगर किसान की जो एमएसपी है वो चालीस रुपए बढ़ती है साल में तो भाई 2019 तक बॉर्डर खुले थे खोल दो बॉर्डर आप एसएसपी द्वारा शनाख्त कराते हो फिर पासपोर्ट इश्यू करते हो निन्यानवे परसेंट सही लोग आप स्कैनर लगाओ हर एहतियात बरतो अगर आपको देश की आंतरिक सुरक्षा की बात है मैं सबसे पहले हाथ खड़ा करता हूं कार्गो फ्लाइट शुरू करो मैं कह रहा हूं तैतीस देश हैं आप ये नाम क्यों ले रहे हैं साहब उजबेकिस्तान मैं नाम लेता हूं कजाकिस्तान आर्मेनिस्तान रशिया और यूक्रेन की वॉर हुई तीस परसेंट वीट कम हो गई आप यहां से ले रहे हो आप मुनाफे कमा रहे हो कितना दिया किसान को तेल जब सरदार मनमोहन सिंह थे सबसे ज्यादा प्राइस थी इंटरनेशनल मार्केट में बैरल की ठीक है जब कोरोना आया सबसे कम प्राइस हुई क्या फायदा दिया आपने किसान को क्या बोनस दिया किसको दिया मैं बताता हूं अगर आप चालीस रुपए बढ़ाते हो एक साल में तो साहब जिसकी 1200 की कनक बिकती है मध्य प्रदेश में अब आपने हमें इस्तेमाल कर लिया 40 साल सस्ता अनाज पीडीएस देने के लिए अब क्योंकि मध्य प्रदेश 1200 में बनाता है आपको पंजाब की जरूरत नहीं रही इसलिए आप प्रोक्योरमेंट तक को बंद करने के चक्कर में हो एफसीआई आपने मार डाली है पहले ही जितनी स्टोरेज है वो एक कॉरपोरेट को है जितनी ऑन रिटेल 120 करोड़ हिंदुस्तानियों की बाइंग है वो एक कॉरपोरेट के हाथ में है तो साहब अगर ये बॉर्डर खुलता है तो छह महीने में ये देश शिखरों पे जाता है क्योंकि ये 1600, 1700, 1800, 2000 की कनक वीट इकतीस सौ बिकती है तीन हजार की तीन हजार की बासमती सात हजार बाईस रुपए का अदरक सौ पचास रुपए का दूध दो सौ या तो मार्केट दे दो भाई या हमारी कमांतरी है फ्लाइटें शुरू कर दो प्रफुल्ल पटेल के साथ जूझ के दो साल और उनकी पीठ सुनती है उन्होंने बड़ी मदद की मैं काले कपड़े पहन के उनके गाड़ी के आगे लेट जाता जा था जब एमपी था क्या चाहता क्या मैंने कहा जी आपने पूना को दो हजार करोड़ दे दिए हमारे अमृतसर को हमारे मोहाली को कहने लगा कितने कह रहा था ये नक्शा ऐसा है ये छह साल नहीं बन सकता मैं कहितों का नक्शा तीन महीने में एयरपोर्ट बना और फ्लाइट शुरू हुई अमृतसर टोरंटो बर्मिंगम 92 टू परसेंट ऑक्यूपेंसी हमारी गोभी जाके उनके ब्रसल स्प्राउट को फेल कर देती थी कार्गो हमारा था छह महीने में हाहाकार मच गई बड़ी बड़ी कंपनियों ने कहा यार ये मर गए हम उठाई फ्लाइट यहां से अमृतसर से सीधा दिल्ली दिल्ली चार घंटे खड़ी करके फिर वापस अमृतसर फिर जीरो। पाई हजारों एकड़ पॉलिटिशनों ने ज़मीनें एक्वायर कर ली बताओ ना यार कितनी फ्लाइटें चलती हैं कितना कार्गो चलता है पंजाब से ल दुआबे चालीस परसेंट पंजाबी उनती तो तीह परसेंट पंजाबी विदेशा चाहते क्या फायदा मिलता है भाई पंजाब को है मैं कहता हूं हमने ढाल बन के दिखाया हमने परमवीर चक्र जीत के दिखाया हमने मतलब आजादी सी जंग से लेके हर जंग में सबसे बड़ा हिस्सा पाया तो दो पैकेज क्या पैकेज सिर्फ यूपी को ही चाहिए हमारे भाई हैं हम बड़े खुश हैं उनको मिलता है पर भाई आपने इंडस्ट्रियल पैकेज दे दिए बद्दी को दे दिए हिमाचल को दे दिए हमें मार डाला लैंडलॉक स्टेट हमारी किस्मतों पे ताले लगा दिए या तो आप कारगो शुरू कर दो अमृतसर सबसे बड़ी मंडी थी फिर मैं आपको कहता हूं कि भाई पक्षपात क्यों है ये कद साहब की स्टेटमेंट है करद साहब क्या नाम है उनका एग्जैक्ट नाम है करद साहब ये मिनिस्टर ऑफ स्टेट फाइनेंस है उनकी स्टेटमेंट देखिए जरा आप उनकी स्टेटमेंट देखिए कि कितने अमीरों के कितने रुपयों के कर्जे माफ हुए बैंक रोट ऑफ 14.5 लाख करोड़ सिंस 2014-15 गवर्नमेंट दस साल में साहब ਤੁਸੀਂ 16 ਲੱਖ ਕਰੋੜ ਰੁਪਏ ਦੇ 16 ਲੱਖ ਕਰੋੜ ਰੁਪਏ ਦੇ ਅਮੀਰਾਂ ਦੇ ਇੰਡਸਟਰੀਅਲਿਸਟਾਂ ਦੇ ਕਰਜ਼ੇ ਮਾਫ ਕਰਤੇ ਐਗਜ਼ੈਕਟਲੀ ਸੇਮ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਨੇ ਦੱਸੋ ਪੰਜੀ ਕੀਤੀ ਹੈ ਪਤਾ ਨਹੀਂ ਸਾਹਿਬ ਮੇਰੀ ਤਾਂ ਵਿਨਮਰ ਬੇਨਤੀ ਹੈ ਇਹ ਐ ਇਦਾਂ ਅਜੇ ਤੇ ਭਾਈ ਲੜੇ ਆ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਅੱਜ ਵੀ ਆਪਣੇ ਸੂਪੇ ਲਈ ਖੜੇ ਆ ਆਪਣੀ ਪੱਗ ਲਈ ਖੜੇ ਆ ਆਪਣੀ ਪੱਗ ਲਈ ਲੜਦੇ ਆ ਕੁਝ ਬਦਲੇ ਚਾਹੀਦਾ ਨਹੀਂ ਕੋਈ ਜਵਾਬ ਦੇ ਦੇ ਮੈਨੂੰ ਤੁਹਾਡੀ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦੀ ਸਟੇਟਮੈਂਟ ਆ 16 ਲੱਖ 54 ਹਜ਼ਾਰ ਕਰੋੜ ਰੁਪਈਆ ਕਰਤ ਸਾਹਿਬ ਦੀ ਸਟੇਟਮੈਂਟ ਮੈਂ ਭੇਜ ਦਿੰਦਾ ਜਿਹਨੂੰ ਚਾਹੀਦੀ ਆ ਉਹ ਲੈ ਲਿਓ ਮੇ ਤੋਂ ਹਾਂਜੀ ਬੈਂਕਸ ਰੋਟ ਆਫ ਸਰਦਾਰ ਮਨਮੋਹਨ ਸਿੰਘ ਨੇ 72 ਹਜ਼ਾਰ ਕਰੋੜ ਰੁਪਈਆ ਕੀਤਾ ਸੀ ਹਾਂਜੀ ਪਰ ਉਹ ਵੀ ਆਰਤੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਇਹ ਜੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੇ ਕੁਝ ਜਿਹੜਾ ਕਿ ਮੈਂ ਰੌਲਾ ਪਾਉਂਦਾ ਰਿਹਾ ਸਰ ਛੋਟੂ ਰਾਮ ਦੇ ਐਕਟ ਦੀਆਂ 20 ਚੀਜ਼ਾਂ ਸਰਕਾਰ 'ਚ ਰਹਿ ਕੇ ਉਹ ਹੱਕ ਕਮੇਟੀ ਬਣਾ ਕੇ ਰੌਲੇ ਪਾ ਪਾ ਕੇ ਕਿਸੇ ਚੀਫ ਮਿਨਿਸਟਰ ਨੇ ਲਾਗੇ ਨਹੀਂ ਲੱਗਣ ਦਿੱਤਾ ਵਾਦੀ ਨਹੀਂ ਨਿਕਲੀ ਕਿਸੇ ਦੀ ਮਹਾਰਾਜ ਮੈਂ 6 ਚੀਜ਼ਾਂ ਦੀ ਗੱਲ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹਦੀ ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਸੁਣਾਉਣੀ ਆ ਫਿਰ ਮੈਂ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਤੇ ਆਉਂਦਾ ਸਾਡੇ ਛੋਟੇ ਭਾਜੀ ਦੀ ਗ੍ਰੇਟ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਫਰਮਾ ਇਹਨਾਂ ਦੀ ਆਉ ਵੀ ਇਹ ਦੇਖੋ ਕਿੱਡੇ ਵੱਡੇ ਗੈਸੀ ਗੁਬਾਰੇ ਨੇ ਮੜੀ ਜੀ ਪਿੰਨ ਮਾਰੋ ਪਟਾਖ ਲੱਭਦਾ ਹੀ ਕਿਤੇ ਹਾਂਜੀ ਇਹ ਅੱਜ ਤੋਂ 6 ਸਾਲ ਪਹਿਲਾਂ ਨਵਜੋਤ ਸਿੰਘ ਸਿੱਧੂ ਇਲਤਜਾ ਕਰ ਰਿਹਾ 6 ਸਾਲ ਕਹਿ ਗਿਆ 3 ਸਾਲ ਪਹਿਲਾਂ ਜਦੋਂ ਪੁਲਿਸੀਆਂ ਬਣਾਉਣੀਆਂ ਸੀ ਔਰ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਜ ਡੰਕੇ ਦੀ ਚੋਟ ਦੇ ਉੱਤੇ ਕਹਿ ਰਿਹਾ ਪਾਈ ਮਿਜ਼ੋਰਮ ਯੂਪੀ ਪੰਜਾਬ ਅੱਡ ਅੱਡ ਚੀਜ਼ਾਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਅੱਡ ਅੱਡ ਐਮਐਸਪੀਆ ਵੀ ਹੋ ਗਈਆਂ ਠੀਕ ਹੈ ਲੇਕਿਨ ਇਹਨਾਂ ਦੀ ਅੱਡ ਅੱਡ ਐਗਰੀਕਲਚਰ ਪਾਲਿਸੀ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਤਾਂ ਹੀ ਸਾਡੇ ਫੈਡਰਲ ਸਟਰਕਚਰ ਨੂੰ ਸੰਗੀ ਢਾਂਚੇ ਨੂੰ ਆਨਰ ਕਰਦੇ ਹੋਏ ਸਾਨੂੰ ਐਗਰੀਕਲਚਰ ਦੇ ਅਧਿਕਾਰ ਦਿੱਤੇ ਤੁਸੀਂ ਐਗਰੀਕਲਚਰ ਦੇ ਉੱਤੇ ਕਮਰਸ਼ੀਅਲ ਲਾਅ ਬਣਾਤੇ ਸਾਡੇ ਕਾਨੂੰਨੀ ਅਧਿਕਾਰ ਖੋਲੇ ਚਲੋ ਉਹ جنگਲ ਜਿੱਤ ਲਈ ਲੇਕਿਨ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀਆਂ ਖੁਦਕੁਸ਼ੀਆਂ ਤਾਂ ਨਹੀਂ ਘਟੀਆਂ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਤਾਂ ਨਹੀਂ ਬਦਲੀ ਲਓ ਮੈਂ ਆ 6 ਚੀਜ਼ਾਂ ਅੱਜ ਤੋਂ 2-3 ਸਾਲ ਪਹਿਲਾਂ ਕਹੀਆਂ ਸੀ ਪਲੀਜ਼ ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਪਹੁੰਚ ਰਹੀ ਹੈ ਇਹ ਕਾਨੂੰਨ ਵਾਪਸ ਕਰਵਾ ਕੇ ਆਪਾਂ ਸਕੁਅਰ 1 ਤੇ ਵਾਪਸ ਆ ਜਾਵਾਂਗੇ ਆ ਰਹੀ ਹੈ ਕਿਸਾਨੀ ਦੀ ਖੁਸ਼ਹਾਲੀ ਦੀ ਰਾਹ ਤੇ ਸਾਨੂੰ ਹੋਰ ਬਹੁਤ ਕਦਮ ਚੱਲਣ ਦੀ ਲੋੜ ਹੈ ਤੇ ਹਜੇ ਦੇ ਆਪਾਂ ਪਹਿਲਾਂ ਨਹੀਂ ਚੁੱਕਿਆ ਸਾਹਿਬ ਪੰਜ 7 ਪਰਸੈਂਟ ਇਕਨੋਮੀ ਦਾ ਰਿਵਾਈਵਲ ਕਿਸਾਨੀ ਕਿਤੇ ਵਿੱਚੋਂ ਹੀ ਜਾਂਦਾ ਦੇਸ਼ ਦੀ 50% ਆਬਾਦੀ ਕਿਸਾਨੀ ਵਿੱਚ ਕੰਮ ਕਰ ਲਈ ਹੈ এমਪਲੋਇਮੈਂਟ ਲੈ ਰਹੀ ਹੈ ਜਦ ਕਿ ਸਿਰਫ 15% ਜੀਡੀਪੀ ਕਿਸਾਨੀ ਵਿੱਚੋਂ ਨਿਕਲਦਾ 50% ਕਿਸਾਨੀ ਕਿਤੇ ਦਾ ਸਿੱਧਾ ਹੁੰਦਾ ਅਨਾਜ ਨਾਲ ਹੈ ਇੰਟਰਨੈਟ ਗਿਆ ਚਲੋ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਿੰਦਾ 50% ਐਮਪਲੋਇਮੈਂਟ ਹੈ ਜੇ ਆਜੂਗਾ ਫਿਰ ਮੈਂ ਕਹਾਂ 50% ਐਮਪਲੋਇਮੈਂਟ ਹੈ ਜੀ 15% ਜੀਡੀਪੀ ਹੈ 92% ਲੇਬਰ ਇਨਫਾਰਮਲ ਹੈ ਇਹਦੀ ਗੱਲ ਯਾਦ ਯਾਦ ਰੱਖਿਓ 92% ਲੇਬਰ ਇਨਫਾਰਮਲ ਇਨਫਾਰਮਲ ਦਾ ਮਤਲਬ ਪਤਾ ਕੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਡੀਮੋਨਟਾਈਜ਼ ਨੇ ਮਾਰਤੀ ਕੋਈ 200 ਦੀ ਤਾਂ ਰੁਪਏ ਲੈ ਕੇ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ ਕੋਈ ਚੰਨੂ ਕੋਈ ਮੁੰਨੂ ਕੋਈ ਟਮਾਟਰ ਚੱਕਣ ਦਾ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ ਕੋਈ ਪੱਲੇਦਾਰ ਹੈ ਕੋਈ ਕਿਸੇ ਚਾਹ ਦੀ ਦੁਕਾਨ ਦੇ ਉੱਤੇ 100 150 ਰੁਪਏ ਦੇ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ ਕੋਈ 200 ਚ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ ਇਹ 92% ਹੈ ਤੇ 5% 5 86% ਕਿਸਾਨ 5 ਏਕੜ ਤੋਂ ਘੱਟ ਹੈ ਸਰ ਠੀਕ ਹੈ ਨੰਬਰ 1 ਸਾਨੂੰ ਇਨਕਮ ਵਧਾਉਣ ਦੀ ਲੋੜ ਹੈ ਸਾਹਿਬ ਮੈਂ ਫੇਰ ਦੁਹਰਾ ਰਿਹਾ ਜੋ 6 ਸਾਲ ਪਹਿਲੇ ਤੋਂ ਇਨਕਮ ਵਧਾਉਣ ਦੀ ਲੋੜ ਹੈ ਕਿੱਦਾਂ ਸਸਟੇਨੇਬਲ ਐਗਰੀਕਲਚਰ ਬਾਂ ਡਾਈਵਰਸੀਫਿਕੇਸ਼ਨ ਕੀ ਸੈਂਟਰ ਦੀ ਸਰਕਾਰ ਸਾਡੀ ਮਤ ਕਰਦੀ ਹੈ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਫੇਰ ਹੋਗਾ ਕਿਸਾਨ ਵੀ ਮਜਬੂਰੀ ਹੈ ਛੋਣਾ ਹੋਣਾ ਇਹ ਤਾਂ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਇਹਨਾਂ ਦੀ ਬੁੱਧੀ ਘਾਸ ਚਰਨ ਗਈ ਹੋਈ ਐ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਅਸੀਂ ਬਾਈ ਫਸਲਾਂ ਬਾਈ ਫਸਲਾਂ ਤੇ ਐਮ ਐਸ ਪੀ ਦੇ ਦੇਾਂਗੇ ਮੈਂ ਇਹ じゃ ਹੁਣ ਮੈਂ ਕੀ ਕਹਾ ਵੀਰਾ ਬਖਸ਼ ਤੂੰ ਕਦੋਂ ਬਖਸ਼ੇਗਾ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਇਹਨੂੰ ਇਹ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਿ ਕੱਲਾ ਕਣਕ ਤੇ ਝੋਨਾ ਚੱਕਣ ਨੂੰ ਸੈਂਟਰ ਦੀ ਸਰਕਾਰ 75000 ਕਰੋੜ ਰੁਪਇਆ ਖਰਚਦੀ ਐ ਇਹ ਕਾਂਗੇ ਸੈਂਟਰ ਨੂੰ ਜਿੱਥੇ ਉਹ ਗਲਤ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਠੋਕ ਕੇ ਕਾਂਗੇ ਭਾਈ ਰਾਈਟ ਟੂ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਇਹਨੂੰ ਕੋਈ ਰੋਕ ਸਕਦੇ ਹੋ ਅਗਲੇ ਕਹਿੰਦੇ ਹਰਾਮਲੀਲਾ ਗਰਾਊਂਡ ਜਾਣਾ ਤੂੰ ਜਸਤ ਆਣ ਦੇਤਾ ਤੂੰ ਹੀ ਸੜਕਾਂ ਤੇ ਅੰਦੋਲਨੀਆਂ ਜਾਂਦੇ ਪਹਿਲਾਂ ਜੇ ਕਾਂਗਰਸ ਮੁਕਤ ਭਾਰਤ ਹੋ ਗਈ ਤੁਸੀਂ ਕਾਲੇ ਕਾਨੂੰਨਾਂ ਤੇ ਕੋਈ ਡਿਬੇਟ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਕੋਈ ਡਿਸਕਸ਼ਨ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਨਵੇਂ ਕਾਨੂੰਨ ਪਾਸ ਕਰਤੇ 200 ਐਮਪੀ ਗੈਪ ਬਾਹਰ ਮਾਰ ਫਸੀਆਈ 5 ਲੱਖ ਕਰੋੜ ਦੇ ਕਰਜ਼ੇ ਚ ਕਰਤੀ ਸਾਰਾ ਫੰਡਡ ਹੁੰਦਾ ਸਟੇਟ ਦਾ 70 ਹਜ਼ਾਰ ਕਰਜ਼ਾ ਸੀਗਾ 20 50 ਸਾਲਾਂ ਚ ਤੇ 10 ਸਾਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੁਣ ਬੈਂਕ ਕਰਪਟ ਹੋ ਗਈ ਹੈ ਐਫਸੀਆਈ ਠੀਕ ਹੈ ਪ੍ਰੋਕਿਊਰਮੈਂਟ ਬੰਦ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਤੇ ਅਡਾਨੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਕਹਦਾ ਵੀ ਇੱਥੇ ਸਾਈਲੋ ਬਣਾਓ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਾਈਲੋ ਚ ਜਿਹੜੀ ਸਟੋਰੇਜ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹਦੀ ਮੈਕਸਿਮਮ ਸਪੋਰਟ ਪ੍ਰਾਈਸ ਹੈ ਵੀ ਜੇ ਸਟੋਰੇਜ 25% ਵੀ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ 100 100 ਦਾ ਪੈਸਾ ਮਿਲੇਗਾ ਤੇ ਭਾਈ ਕਿਸਾਨ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਮਿਨਿਮਮ ਸਪੋਰਟ ਪ੍ਰਾਈਸ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ। ਇਹ ਇਹ ਕਿਹੜਾ ਇਨਸਾਫ ਨੇ ਗੁਰੂ? ਕਿ 120 120 ਕਰੋੜ ਹਿੰਦੁਸਤਾਨੀਆਂ ਦਾ ਤੁਸੀਂ ਰਿਟੇਲ ਇੱਕ ਬੰਦੇ ਨੂੰ ਦੇਤੀ ਜਿਹੜੀ ਡਾਇਰੈਕਟ ਕੈਸ਼ ਟ੍ਰਾਂਸਫਰ ਨਾਲ ਚੱਲੂ ਤੇ ਸਟੋਰੇਜ ਇੱਕ ਬੰਦੇ ਨੂੰ ਦੇਤੀ। ਇਹ ਮੁੱਦੇ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਕਰਕੇ ਕਿਸਾਨ ਅੱਜ ਸੜਕਾਂ ਤੇ ਨੇ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਕਿਉਂਕਿ ਭਾਈ ਕਾਰਪੋਰੇਟ ਇਹਨੂੰ ਬਿਜ਼ਨਸ ਦੇਖਦਾ ਕਾਰਪੋਰੇਟ ਲਈ ਇਹ ਬਿਜ਼ਨਸ ਹੈ ਪਬਲਿਕ ਵੈਲਫੇਅਰ ਨਹੀਂ ਹੈ ਲੇਕਿਨ ਸਰਕਾਰ ਬਿਜ਼ਨਸ ਨਹੀਂ ਦੇਖ ਸਕਦੀ ਸਰਕਾਰ ਪਬਲਿਕ ਵੈਲਫੇਅਰ ਦੇਖੇ ਸਾਡੇ ਡਾਰਕ ਜ਼ੋਨ ਸਾਡੀ ਮਿੱਟੀ ਸਾਡਾ ਪਾਣੀ ਆਹ ਚੀਫ ਮਿਨਿਸਟਰ ਦੇ ਹਲਕੇ 'ਚ 25 ਮੀਟਰ ਪਾਣੀ ਥਲੇ ਚਲੇ ਜਾ ਰਿਹਾ ਇਹਦੇ ਲਈ ਕੀ ਸੈਂਟਰ ਸਾਡੀ ਮਤ ਕਰੂਗਾ ਗਰਾਊਂਡ ਵਾਟਰ ਸੈਚੂਰੇਸ਼ਨ ਇਹਦੇ ਲਈ ਕੀ ਸਾਡੀ ਸੈਂਟਰ ਮਤ ਕਰੂਗਾ ਜਾਂ ਮਦਦ ਸਿਰਫ ਬੀਜੇਪੀ ਹੋਣ ਸਟੇਟ ਨੇ ਹਾਂਜੀ ਇਹ ਜ਼ੋਨਸ ਟ ਵੰਡ ਕੇ ਸਰ ਸਾਨੂੰ ਡਾਇਵਰਸੀਫਿਕੇਸ਼ਨ ਕਰਨੀ ਪਊਗੀ ਸਸਟੇਨੇਬਲ ਐਗਰੀਕਲਚਰ ਵੱਲ ਜਾਣਾ ਪਊਗਾ ਇਹ ਮਤੇ